Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. Register for Stellar Talent Search exam for class 7 to 12. Admissions are now open for class 8 to 12. We have study centers at Margao, Vasco and Porvorim. आझादी का अमृत कालात विकसित भारत 2047 करपाक आम्ही 4 पिलर महत्वाचे म्हटल्या. तर हे 4 पिलर खंयचे? पहिलो पिलर जावन आसा महिला शक्ती, नारी शक्ती. दुसरो युवा शक्ती, तिसरी किसान शक्ती आणि चौथे गरीब कल्याण. तुम्ही जर मुद्दाम पळयशात केंद्र आणि राज्य सरकाराच्यो हर एक योजना या 4 खांब्या भोवती भोंवता. आम्ही ताका 4 पिलर म्हणटा, कारण देश विकसित करतलो आसत जाल्यार ताका फाउंडेशन स्ट्रॉंग लागता, ताका खांबे स्ट्रॉंग लागता. म्हणून तर महिला शक्ती, नारी शक्ती हाचो सन्मान करता आसतना माननीय मोदीजी सगळ्यो योजना ज्यो काढल्यो त्यो या महिलांच्या बेनिफिशियरा खातीर काढल्यो. छोटे प्रयासों से ही और हर गांव में, हर परिवार में कुछ न कुछ प्रयास होता रहे, हर कोई जुड़ता रहे, तो विकसित भारत का विराट संकल्प यह देश सिद्ध करके रहेगा. मोदी की गारंटी वाली गाड़ी यूं ही निरंतर चलती रहेगी.